मुझे छुआ भी नहीं, ऐसा वैसा कुछ हुआ भी नहीं, मुझे थी तेरी हुई बेचैनी, खुआ खुआ में शैतानी हो गई। छुआ भी नहीं, छोइनी ना छोइनी, एमनी एमनी এখানে দাগ হয়েছে তোর। তোর বয়স আমি কাটিয়ে আসিনি ভাবিস, তাই না? তোর একদিন কি অমর একদিন নয়। মে বানি বানি ও গে।